नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन सिलसिलो जारी है। इन वक्त सोभودीरो मां खबर ॾींदालूं। सोभودीरो लॻ ॻोठ कींजर जी hrhvasڻ शकीला दी गुलाम आफीस सोभودीरो पहुची एहतजाज Hrpf फरीद मङणेजो इंसानी हक़नि कयो। उन मौके ते मुतासिर औरत दाईंदे चयो त मां बीमार आहियां ऐं जेरे जी मरीज़ आहियां। मुतासिर औरत इल्ज़ाम आयो त अॼु सुबुह सोभودीरो पुलिस मुंहिंजी FIR में घुर्बल जवाबदार मोहब्बत पुट महबूब मङणेजो खे गिरफ़्तार कयो ऐं सचल पेट्रोल पंप हिंगोरजा डॉक्टर रज़िया जी अस्पताल भरिसां DIG आफीस सखर कंप्लेन सेल जे इंचार्ज मैडम ज़ुलेखा जेका पुलिस वर्दी में ऐं पुलिस मोबाइल में हुई, उन सां गॾु उन जो मुड़ुस जावेद घुर्बल जवाबदार मोहब्बत मङणेजो खे FIR मङणेजो मुंहिंजी सोभودीरो पुलिस खां ज़बरदस्ती छॾायो ऐं मूं खे सोवई माण्हुनि जे साम्हूं हथ कड़ियूं हयूं ऐं धमकायो त केस तां हथ न खणंदीअ त तोखे जेल में विझंदुसि। ऐं उन जे मुड़ुस जावेद मङणेजो मूं ते अलरुन कयूं ऐं चयो त IG DIG SSP रैंक जा आला अमलदारनि सां मुंहिंजी यारी दोस्ती आहे, तूं मूंखे कुझु बि न करे सघंदी। मुतासिर औरत चयो त मुंहिंजी अबनि ॾाॾनि जी ज़रई ज़मीन दे पीर ताज में आहे। मां पंहिंजी ज़मीन 13 वैसा इलाज लाइ विकण चाहियां थी। 4 ॾींहं अॻु मां पंहिंजी ज़मीन ते वयसि त जवाबदारनि मुंहिंजा वार पटिया कपड़ा ऐं ब्रेज़र फाड़े तज़लील जो निशानो बणायो ऐं तशदुद कयो। अहिड़ी FIR गुनाह नंबर 132 2020 कलम 147 148 PP तहत हर हिकु जवाबदार मोहब्बत मङणेजो, मीयर मङणेजो, महबूब मङणेजो ऐं ॿिनि अणसुञातल जवाबदारनि खिलाफ़ केस सोभودीरो थाणे ते दाख़िल थियल आहे। उन केस में घुर्बल जवाबदार ज़बरदस्ती छॾायो अथनि। सोभودीरो पुलिस जे एहलकारनि नालो न लिखण जी शर्त ते वाक़िए जी तस्दीक कई। ॿिए तरफ़ SHO मोहम्मद आज़म मेमूण सां राब्ते जी कोशिश कई, राब्तो न थी सघियो। सोभودीरो थाणे जे एहलकारनि चयो त SHO अदालत सोगोरी वियल आहे। मुतासिर औरत चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट IG सिंध DIG सखर SSP खैरपुर खां मुतालबो कयो त DIG आफीस सखर जे कंप्लेन सेल इंचार्ज मैडम ज़ुलेखा ऐं उन जे मुड़ुस जावेद मङणेजो खिलाफ कानूनी कदम खणी जवाबदारनि खे गिरफ्तार करे तहफ़्फ़ुज़ इंसाफ ॾिनो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।